अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। बोला बोला दुर्गा मैया की मिक्स बाय कंचन राज मुजफ्फरपुर। लाल राना चुनरी चढ़ाई तोहके ए माई शेरा बाले लाल राना चुनरी चढ़ाई तोहके ए माई शेरा बाले काली माई कलकत्ता बाले काली माई कलकत्ता बाले एगो बा माई शेरा बाले काली माई कलकत्ता बाले एगो बा माई शेरा बाले काली माई कलकत्ता बाले मिक्स बाय कंचन राज मुजफ्फरपुर। दोनों माई मिल के हमके दे दा आशीर्वाद हो, दे दा आशीर्वाद हो, दे दा आशीर्वाद हो। लाल रंग चुनरी के साथे चाहम प्रसाद हो, चाहम प्रसाद हो, चाहम प्रसाद हो। लाल रंग चुनरी के साथे चढ़ाएम प्रसाद हो, चढ़ाएम प्रसाद हो। सात समंदर पार कराब सुन ए पहाड़ा वाले, पहाड़ा वाले। सात समंदर पार कराब सुन ए पहाड़ा वाले काली माई कलकत्ता बहले काली माई कलकत्ता बाले एगो बा माई शेरा बाले काली माई कलकत्ता बाले एगो बा माई शेरा बाले काली माई कलकत्ता बाले मिक्स बाय कंचन राज मुजफ्फरपुर। हाथबा में लेके माई बिया तलवार हो, बिया तलवार हो, बिया तलवार हो। असुरन के गाला काटी पेन्हले बिया हार हो, पेन्हले बिया हार हो, पेन्हले बिया हार हो। असुरन के गाला काटी पेन्हले बिया हार हो, पेन्हले बिया हार हो। राइटर दारा पुकार करिले सुनल ए जगराता बाले, सुनल ए जगराता बाले। 20 साल पुकार करिले सुनल ए जगराता बाले काली माई कलकत्ता बहले काली माई कलकत्ता बाले एगो बा माई शेरा बाले काली माई कलकत्ता बाले एगो बा माई शेरा बाले एगो बा माई शेरा बाले। मिक्स बाय सनशाइन स्टूडियो दिल्ली।